चला यो तो धर्मेश बाबा नहीं सुने। अच्छा मुंह से ही गा लेने की अगर विधाता तोर चाला यो धर्मेश सुनेला तो गूंगा मन कर इच्छा के कैसे पूरे करेला? गूंगा तो बोले की नहीं पारेला, तो का उस धर्मेश नहीं बोले ना सेवन करनी सुनेला क्या? तो भजन तोरे करिए तय करके बताते कि दिखावा के लिए भजन मुंह फाड़ फाड़ के गबा तोर चाला यो धर्मेश बाबा। भजन में क्या लगना चाहिए? मन लगना चाहिए, स्वाद रूपी इच्छा लगना चाहिए, जिज्ञासा रूपी पाने रूपी थोड़ा सा महक मीठा लगना चाहिए। चलो यो तोर धर्मेश बाबा सुन लेवी। दुनिया में तो सब कोई बाझीला है ने, मोह माया में सब बाझीला, लेकिन तोर धर्मेश तोर चाला यो तो जे के मानिसला अगर प्रेम से उके गातो उ तोर प्रेम में उ खुद बाइज जाई और उ तो के बाझल बंधन से मुक्त करे के लिए तोर गतर जी घर द्वार परिवार के उद्धार कर देवी। ये उपदेश वचन चला यो कर ऐसा शक्ति भरल उपदेश को हे हमारा युवा बाप भाई बहन मने। इसलिए आपने मने जिस समय कर बिगड़ी हुई व्यवस्था में धर्म जैसन चीजों के सरना आयो कर झंडा के आपन आंगना में गाइड के निरंतर सेवा करे था तोरे मने बहुत बड़ा सौभाग्यशाली कई जन्म कर मूल के तोरे तीर था। अगर एक परिवार कर बहन भाई बाप धर्म के जीवन में धारण करेला वो व्यक्ति 3 पीढ़ी के तारेला। कितना पीढ़ी? 3 पीढ़ी के। तो तोरे माने वो महान आत्मा का पीछे कर पुरखा के तो हमरे तोरे सब मिल के जे धर्म करती उके तारती और हमरे इस धर्म के धारण करके इस जीव के पूरा करब हमरे तरफ और उकर बाद तोर एक पीढ़ी क्या बाल बच्चा उके भी तोरे ई धर्म के करल ई बेरा कर करल धर्म कर प्रभाव फल से 3 पीढ़ी के तारबा। तो ऐसा धर्म के क्यों नहीं करबा? बोझ लगेला क्या? सामान लगेला क्या? का लगेला? समय लागेला। और यहे समय के जे तोहरे देवाला उके मोर दी मने मोर my मने जे समय देहा से के समझाए ले समाज सेवा करेला। और इस समाज सेवा करे जाए ले जब गांव में घुसेना है ले बड़े बड़े लाठी डंडा के सामना करेला। हमरे सब कुछ जानत रहे क्या ये गांव में शरणायों कर झंडा के लाल पार साड़ी के पहन के पूजा कर देने की छूट रहे? तो इसलिए ऐसा भक्ति चीजों के पैदा करे के लिए कई कार्यकर्ता अपन प्राण के आहुति दे चुके हैं। तब उनकर प्राणों की आहुति देने के बाद में उस आनंद के उस परमानंद के अपने मने पा लेने जैसे वातावरण में अपन घर में सरना झंडा के निश्चित रूप में पूजा करे पारत। आए झंडा के सेवा करने के बाद में आत्मिक शांति हमरे के मिलेला ही मिलेला, लेकिन हमरे कर उकर ठीक से एक सामाजिक शक्ति भी बनेला। रंगे बरन कराई जाए हमारे कपड़ा पहन रहती है कैसा लगता? बराती आई जैसा नहीं लगता, लेकिन एक रूप एक रंग एक जैसन जैसा लागेला हमरे देवलोक से आकाश लोक से देवता मन उतरी। तो इसलिए तोहरे महान आत्मा का तोर धर्मेश तोरे कर अंदर आत्मा में श्वास का रूप में बैठे आज इस शरीर कर भीतरे श्वास रूप में उजे बैठे उके ही हमरे बैठल रहने मात्र से सत्संग रूपी धर्म कुड़िया कर उपदेश करना आयो कर आशीर्वाद के हमरे सुन के ये शरीर के हमरे मांजिक धोवे कर कोशिश करम। ये है के सरना प्रार्थना सभा, ये है के धर्मेश चाला यो के अपनाना। मैं यहाँ पर देखा तो एक माए खड़ा हो जायो ई जाए तनिकुना इकर साथे के यहाँ आज कई बार होलक my तोर धर्म कुड़ी आवन 2 बार। हाथ के थोड़ा सा आगे कर। पहले दिन जब माए के लेके आए रहे पूरा इकर हाथ कर स्किन आलू कर छिलका जैसन उचड़त रहे और शायद 1.5 साल से आपने बताते ये चैन आराम से नहीं रहेला। बैठ जाओ। आयो मैं तो के और आबे कही रहो, और मैं आबे कही रहो कि तो अपने से आले बैठ जाओ। ये बात के हमरे सब कोई बतैला। तोर चाहला यो धर्मेश बाबा तोर भीतरी बैठल है श्वास जीवर कर रूप में, ऊ तो के गोठियाला बतियाला कि व्यक्ति कर ऊपर भरोसा नहीं करना। और पिछली कई साल से ये प्रार्थना सभा हर व्यक्ति की ये सिखाएला कि उस विधाता के विश्वास करा, उस चाहला यो धर्मेश के विश्वास करा। और ये माँ आने के बाद में यहाँ पर प्रार्थना करलक, विनती करलक और चला यो के क्या दिलक नहीं दिलक हम नहीं जानब, उ जाने। आपने मन भी इस चीज की जाने कर कोशिश करा। और ये तोरे अगर उस धर्मेश चालयो के विश्वास करवा, उके विश्वास करवा, वो तोरे साथ बेमानी कर सकेला क्या? नहीं, कभी नहीं। इसलिए जीव में मन में माने के लिए कोताही कभी ना करवा। भजन कर एक लाइन है, हमरे गावीला कि जिया नम है हरियर, हरियर कया नम है हरियर। तो अगर हमरे की जिंदगी जीते जीते, परिवार संगे रहते रहते, समाज देश धर्म से चलते चलते अगर ये शरीर आफत और विपत से, मुसीबत और संकट से घिर जाएला तो कि के उधार करी, के उधार करी। इसलिए समय कर संगे संगे ये समय आयो हमार बीता थे, जीवन रूपी डोंगा में बैठाए के आयो तो पार कर देवे। बाबा जीवन रूपी डोंगा में बैठाए के हम के लांघाए देवे। समय कर संगे संगे समय यो हमर बीताते, समय कर संगे संगे समय बाबा हमर लागते, जीवन रूपी डोंगा में बैठाई के आयो पार कर देवे। जीवन रूपी डोंगा में बैठाई के बाबा मोके लागाए देवे। के लागना है, एक बार जोर से हाथ उठा के उस ईश्वर धर्मेश के बुला लेना है और इस लोक से उस लोक पार होने के लिए धर्मेश के भजन करना है। के पार करियो के लंघा।